क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। डीजे कुंदन राज प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म। अरे काहे हमरा देखी देखी के मुस्काइना, धीरे धीरे दिलावा में प्यार तू जगाइना। अरे काहे हमरा देखी देखी के मुस्काइना, धीरे धीरे दिलावा में प्यार तू जगाइना। जब हालौ तोरा पहले से लभर गे, मिलैना काहे हमरा से ना जार गे। जब से देखलियो तोरा फोन से बतियाइते, अगे हमारा के देखी के मोबाइलवा छुपाइते। वही घड़ी के नचिता से उतार गे, मिलैना काहे हमरा से ना जार गे। डीजे कुंदन राज मिलैना काहे हमरा से ना जार मिलैना काहे हमरा से ना जार मिक्स बाय डीजे स्टार। अगे काहे हमरा देखे आवाहनी भोरे भोरे, दिलवा जब लागल हालो दोसरे के जोरे। अगे काहे हमरा देखे आवाहनी भोरे भोरे, दिलवा जब लागल हालो दोसरे के जोरे। अगे हमहू कितना हाली होंगे सपना सजाइले, हंसत हमरे अखिया में लोर तू बहाइले। गेलौ हमर दिलवा हार गे, मिलैना काहे हमरा से ना जार गे। डीजे कुंदन राज मिलैना काहे हमरा से ना जार गे। मिलैना काहे हमरा से ना जार गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। अगे बिना तोरा देखले ना खाहल खाना, जब से सुना लियो ना लागे थाऊ मनवा। अगे बिना तोरा देखले ना खाहल खाना, जब से सुना लियो ना लागे थाऊ मनवा। जबरीते सा दीवानावा से दिल तू लगाइना, त हमारा से काहे खेलावाड़ ऐसन कइना। जब हालौ तोरा पहले से लभर गे, मिलैना काहे हमरा से ना जार गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।